मुँह अचे थी त ताबिश थी मारे, लिखे थी त ॻोल्हा जी ख़्वाहिश थी मारे। सरे राह परदन नकाबनि जे हूंदे निगाहुनि जी तीरनि जी बारिश थी मारे। तुझे पाक मुख जो नज़ारो तो मोहे, बनावट सजावट निगारिश थी मारे। जे कावड़ करे थी त कावड़ थी कोहे, जे परची पवे थी नवाज़िश थी मारे। अखियुनि ते न इल्ज़ाम मदहोश धर तूं, अखियुनि ते न इल्ज़ाम मदहोश धर तूं, अखियुनि खे बि दिल जी सिफारिश थी मारे। महिरबानी। बहरहाल मां त हाणे ईअं थो सम्झां त हैदराबाद में पोइट्री पढ़णु पंहिंजे घर जा कुकड़ मारणु। अदा मज़हर लिगारी यादि पइजी वियो। दोस्त रही सघनि था रसम रीतूं, हथनि जूं लीकूं रही न सघनि। रही सघनि था रसम रीतूं, हथनि जूं लीकूं रही न सघंदियूं। लॻे तो मज़हर टुटल दिलुनि जे कलियुनि जूं कंठियूं ठही न सघंदियूं। रही सघनि था रसम रीतूं, हथनि जूं लीकूं रही न सघंदियूं। लॻे तो मज़हर टुटल दिलुनि जे कलियुनि जूं कंठियूं ठही न सघंदियूं। अव्हां जूं गोलियूं सही वञूं था कॾहिं अखियुनि सां अखियूं मिलाए। असांजी अखियुनि जा आग उल्ला अव्हां जूं नज़रूं सही न सघे। दिल चवे थी दिमाग़ चए थो अव्हां सां मेलो न आहे मुमकिन। दिल चवे थी दिमाग़ चए थो अव्हां सां मेलो न आहे मुमकिन। कंदासूं कोशिश त पाण रोकियूं मगर निगाहूं रही न सघनि। ओ चंड तुंहिंजे उदास चेहरे, ओ चंड तुंहिंजे उदास चेहरे असांखे व्याकुल कयो अवेतर। चकोर सोचूं उॾाम कनिजे तॾहिं बि तोखे लही न सघनि। हाणे इहे मां पंहिंजी मर्ज़ी सां ॿुधायां, जे करे चओ त वरी कुकड़ मारियां कावड़ छॾ वारो, ईअं न साईं। अदा आवाज़ थोरो मूंखे छा करे छॾियो पाण बि खिल जी अचे। अधी ॿुधायो भेण, मां ॿुधायो अदा हिनखे आवाज़ खे थोरो बेस ॾेसि यार। छा आहे इको थो अचे कन में। चएसि थो त तूं कावड़ छॾ, तूं कावड़ छॾ, इहा कावड़ तुंहिंजी मारींदी पर हिकिड़ी मुर्क जियारी। तूं कावड़ छॾ, तूं कावड़ छॾ, इहा कावड़ तुंहिंजी मारींदी पर हिकिड़ी मुर्क जियारी। कॉलेज ॾे ईंदी वेंदी आहियां, हुन अचण वञण जो कसम अथई। जेको बि लिखंदी पढ़ंदी आहियां तंहिं लिखण पढ़ण जो कसम अथई। जो सम्झी सघंदी नाहे कॾहिं सो सर खां पुछण जो कसम अथई। जंहिं वक़्त ते लहंदी चढ़ंदी आहियां तंहिं लहण चढ़ण जो कसम अथई। हू सोनियूं चूड़ियूं ॿाहुनि में ठाहूकियूं ठहण जो कसम अथई। दर पंहिंजे तां मोटाए छॾी ॼण मोर पखी कोहराए छॾी। बि दिल त पराई दिल आहे पर पंहिंजी कसम अथई कावड़ छॾ। जे वयस मरी रो जाए न तूं तुरबत जे तरफ़ अच जाए न तूं। गुल ताज़ा के रख जाए न तूं, कुल कलमा के पढ़ जाए न। जे वयस मरी रो जाए न तूं तुरबत जे तरफ़ अच जाए न तूं। गुल ताज़ा के रख जाए न तूं, कुल कलमा के पढ़ जाए न तूं। ऐं सुॾकी सॾु कजाए न तूं। सॾु कंदीअ त उथी पवंदुसि ऐं महशर सम्झी जी पवंदुसि। पोइ माण्हू पीर सॾींदा पिया ऐं मूंखे हू पूॼींदा पिया। पर मूंखे पीर खां नफ़रत आहे, हर दादागीर खां नफ़रत। ही सिंध जा सादा माण्हू अथई, वेचारा मोगा माण्हू अथई। ओ बाझारी हर बाझारे सिंधीअ जो कसम अथई। कावड़ छॾ, या कावड़ तुंहिंजी मारींदी पर हिकिड़ी मुर्क जियारी। हुन गुल गुलज़ारीअ ॾे ॾिस तूं, हुन साई चारीअ ॾे ॾिस तूं। अख लुड़कनि वारीअ ॾे ॾिस तूं, दिल दर्दनि मारीअ ॾे ॾिस तूं। पोशन में पहरियल छापिया हन, हुन घर जी जारीअ ॾे ॾिस तूं। उस्ताद बुखारीअ ॾे ॾिस तूं, सरकश जी ज़ारीअ ॾे ॾिस तूं। हिन सारे जग में जेका अथई तंहिं चीज़ प्यारीअ ॾे ॾिस तूं। ॾिस कंहिं कंहिंखे मां मेड़ कयां, चई जंहिंखे तुंहिंजी मेड़ कयां। सर्दीअ जो कसम अथई कावड़ छॾ, धरतीअ जो कसम अथई कावड़ छॾ। ॿोलीअ जो कसम अथई कावड़ छॾ, लोलीअ जो कसम अथई कावड़ छॾ। हीअ तुंहिंजे आॾो फैलायल झोलीअ जो कसम अथई कावड़ छॾ। इहा कावड़ तुंहिंजी मारींदी पर हिकिड़ी मुर्क जियारी।